दे, अभी इतवार के दिन एक ठन बहू आइस हे, अउ तुमन पतियाव नहीं, एक एक झन बुता ल करत रथे। अइसे कहिके तुमन हा कमेंट में तुमन पूछत जात हो। अब मोर बहू मन हा, चाहे वह 5 महीना, 6 महीना, ए दे मंझली बहू हा इतवार के दिन आइस हे, तुमन नी पतियाव। ए आय मंझली बहू। अउ घर में रथो त कहाँ रथो सावित्री, बता दे तो एक। अउ तुमन पूछत जाथो, दिन भर बुताच करथे, बुताच करथे। त अभी कमाए के लइक हों, त बुता नी करहूँ, त का करहूँ? अभी ले बइठ गेंव नहीं, तहन मैं सियान होहूँ, तहन उही मोला दुख लगही। तेकर ले मैं बुता करहूँ। हाँ, संगवारी मन ला जय जोहार। 3-4 दिन होगे मौसम बनाए, अउ मौसम छोड़बे नी करत हे। कांदी कचरा कहीं ह घलो नी बनत हे, लुअत टोरत। अब गाय मन ह गे हे चरे ला, त बछरू पाड़ू बांधे तेकरो बर कांदी कचरा लुए बर तमाशा होत हे। अउ ओहा कइसे कहत हे, कांदी ला ले हे अउ छांट छांट के बछरू ल कांदी देवत हे। त बछरू ल छांट छांट के कांदी देबे, त वो लइका हे, त वो सीखही त नी सीखही, आय? त सब ला मिंझरा कांदी देना चाही। त ये बछरू ह, मैं भोड़ेच भोड़ खाहूँ कही, त भोड़ेच भोड़ ला थोरे खवाबे भाई। सब चीज ला मिंझरा लाय करो, खार में जाथो ते मन ह। भोड़ेच भोड़ ला थोरे खाही। लइका ह कही, "मेंह खाहूँ बरच बरा," त लइका ल बरा बरा घलो नी खवाच भई। उही म गाकर खवाबे, उही म पातर रोटी खवाबे, उही में सबो ल खवाबे। तब ह गाकर रोटी लइका मन ल घलो खवाए के आदत बनाना चाही। दुकान रांधे के डर में, "ए ले, धर 5 रुपया," जावत दुकान, अउ माड़े हे घर में चाउर, उही ले एक पैली, दू पैली पिसवा ले, अउ लइका ल खवा, त ओ लइका काबर दुकान जाही गा? तइसे हमर एक ठन आहे, तेकर बर वो छांट छांट के भोर कांदी लात हे, त वइसन ह नी बने भाई। अब करे के लइक बुता ला महूँ ह करहूँ, अउ नी करे के लइक ला नइ करों घलो। अब मोर घर में तो बुता करइया अब रहय नी भाई, ए बेरा ल कुबेरा आथे। ए दे अभी इतवार के दिन एक ठन बहू आइस हे, अउ तुमन पतियाव नहीं, एक एक झन बुता ल करत रथे। अइसे कहिके तुमन ह कमेंट में तुमन पूछत जात हो। अब मोर बहू मन ह, चाहे वह 5 महीना, 6 महीना, एक आध झन बहू ल साल भर हो जाथे। ए दे एक झन बहू आय, आवो सावित्री। ए दे मंझली बहू ह इतवार के दिन आइस हे, तुमन नी पतियाव। ए आय मंझली बहू। अउ मोर बहू मन जादा घर में नी रहय, मिही रथों, ए चार झन नाती नतनीन मन ला धर के। अउ तुमन पूछत जाथो, दिन भर बुताच करथे, बुताच करथे। त अभी कमाए के लइक हों, त बुता नी करहूँ, त का करहूँ? अभी ले बइठ गेंव नहीं, तहन मैं सियान होहूँ, तहन उही मोला दुख लगही। तेकर ले मैं बुता करहूँ। हाँ, ओमन अपन कमाए के पुरती ले कमाही, अउ मोर जांगर थकही, तहन घर में आके बइठही। अउ ए दे एक झन बहू आहे भई, देखा देहूँ, मोर दू झन बहू कमाए ल गे हे। ओमन ह अपन आथे, उही दे 6 महीना, 7 महीना में, कोनो बहू ला साल भर घलो हो जाथे, नी रहय घर में। अउ चारों झन के लइका के सेवा करत हों, अउ घर में कमात हों, कमाए के लइक हों त कते डहन बांटी खेले ल घलो भागे हे दई, आधा लइका ह, एक झन ह बांचे हे। वह डहन गे हे, एमन ला बला के ला ले ले। कोन कोन खेलत हे ते? कहाँ हे वो करीना? जया बेबी मन ह? के पाल बना हे वो? हाँ? अब्बड़ चिखला हे, रुन्हा रुन्हा निकल जाए ल पड़थे। खाली बांटी, खाली बांटी, अब बांटी के बाद को जन का खेलही ते। त कइसे? काकर में गे रही नींदे ल गा? हाँ? ओए, लकड़ी बर गे रहे? त निंदई हो गे गा? हई? हई, कनिहा ल पिराबे त तो बने खाय ल मिलही गा। कनिहा पिराथे कहिके धान ल नी नींदबो त खाबो काला ददा? कनिहा पिराए त पिराए, फेर धान नींदे ल मिले। अपन छत्तीसगढ़ के त उही बुता ए ददा। हैं? छत्तीसगढ़िया मन के कनिहा ठोस रथे, नी पिराए। हाँ, हमन ह नी, दिन भर हमन निहरे निहरे नींद के दिन ल निकाल डरथन। हमर असन ठोस नइ हे कोई ह। कइसनो सियान मनखे तेन ह टेकरी देथे, देथे नी, 4 बजत ले। त हमर असन अभी तगड़ा नइ हे हमर गंवई गांव के ये मनखे सही। हाँ, हमर रहा दे दीदी धरे कुदारी अउ खने गोदी। अब वो दीदी ल कोनो नइ पूछत हे, आय? कोई नइ पूछत। कइसे दीदी? हाँ, अउ ये दीदी गोदी खुले, अउ दीदी जाए नहीं, त संगवारी मन का कथे, "आई जावत हस का ओ, बड़ी सास? जावत हस का ओ, काकी सास?" कहाय। ते अब वो बड़ी सास के पुछइया नइ हे, ना काकी सास के पुछइया नइ हे। चिटपोट नइ करे। दीदी कुदारी बाजे, त दीदी ल पूछे गा, का करबे? गए होगे अब। गए होगे। आगे वो गली डहान ले घूम के मोला अचकट घलो लग गे। सावित्री, दादू उठ गे वा? आई, सवाग गे रे हम, उठ गेस रे। मैं वहाँ गली गे हँव बेटा, घूमे रे। हाँ? अब काला कमाबो बेटा, हमर तो ये दे, हमर बनी टूट गे, अपन नींद में सोय रहिसे। अब एला खेलाबो, इही आय अब हमर बनी, अब हमर बुता नइ हे दई। अब का का रांधी गढ़ी, का करही, तब सावित्री ह देखही। मांज धो डरे हो? हाँ? हाँ, ये दे आय मोर बनी, ये दे, ये दे दाई। मोर एकलव्या के नाम आथे बेटा, ये उदरा के हरे, समानता। हाँ, ये दे। अब हम ओतरा बेर ले करेन बुता, एक आठन, अब दिखित तेला, अब बुता, अब ये दे, ये दे मोर बनी। हाँ, दादू के रहत ले, हाँ, दादू ल धर के एक कन निकल गेन, कहाँ गे हे, कहीं नइ कमा हे कि हमला कोन कही? हम तो खुदे अपन बनी ल धर के जाय रथन संग में। हाँ, ये दे। ये दे, खेला के ला देन, हमर पेट भर गे। अउ का होना हमर से? नाती पोता ला। हाँ, हमर दादू ला कुकरी देखाबो, छेरी देखाबो, अउ दादू सन खेल के आबो, अउ आबो तहन देबो, का बना हो? आजकल चाय खुले हे दई, तुँहर चाय बन गे का? दे दादू, अब मोला दई, अइसे कहि देबो। माला बेटा, अब दादू सन पी लेन, बन गे हमर बनी। हटा। हाँ। कमा डरेन तहन हम जात हन। अच्छा देवा, आनी बानी खेलाबे, अइसे, अइसे टांगबे, अइसे खेलाबे। हाँ, तेरे हैगरू। हाँ ना? हाँ। हाँ, अइसे झुला डरेन दादू ला, झुला डरेन दई। ये दे। हाँ, झुला डरेन। हाँ, गुडू, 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 गुडू। आई दादा ल देख के हाँसिस रे। दादू हा। हाँ। हाँ। दीदी ल देखा त हाँसत हे। तुमन पतिया नहीं, ये दे। इही हा अब ये दे, आय। हाँ। एक झन आ हे, तेन ल देखा हँव, अउ वो मन आही, तहन अउ देखा दूँ। कहाँ हे, ये देखाय नहीं, बताय नहीं, घर में रथे, अइसे कि यकीन नहीं करे कथे, तेकर सेती बता दे हँव। अउ घर में रथो, कहाँ रथो सावित्री, बता दे तो एक घाँव। हमर सूरत जथन कमाए ला। हाँ, हमन रथन दई, अउ वो जवइया घलो बता दिस।